अरे माझी भाई बताइन सभन आज के ई सभा काहेला बोलावल गइल बा। अरे मोदी काका अब का तहरा से बताई जा हमनी के। अरे मोदी काका जब से बनियापुर मेला के बैलहटी लागल शुरू भइल बानू हमनी घोर विपत्ति में पड़ गइल बानी सब। अरे माझी भाई ये सब तुम क्या कह रहे हो? ऊ कहे हो मेला के कारण है गाँव पर विपत्ति। अरे हाँ मोदी काका सौसे गाँव लमहर विपत्ति में पड़ गइल बा। रउआ तो बंगाल दिल्ली ध लेनी पहले परबे तीजे आवतो रहनी तो अब साफे नइखी आवत। अब की 7 बरिस बाद रउर गाँव में आगमन भइल बा। रउर आइल सुन सब बिरादर राय कैलस जे रउए हमनी के विपत्ति से मुक्ति दियावे के उपाय बता सकतानी। काहे कि अब हिले हर गाढ़ विपत्ति में रउए सहायक होताइल बानी। ए मोदी काका त मोदी काका सुनी ई विपत्ति कैसन बा। जब से ई बैलहट्टी शुरू भइल बा गाँव के जतना हित लोग बा सबे अपन बैल लिहले द्वार पर हाजिर हो जाता। ओ लोग के खियावल ओ लोग के बैल के खियावल माने गजने गजन जवन गवत 8-9 महीना हमनी चलत रहल ह उ 6 महीना नइखे चलत। एक ही गो द्वार पर 5 गो 7 गो बैल ना बांधे के दवर ना सूते के दवर। बहिन उरा से ममहर से फुफहर से समधियाना से सड़ुआना से समधि का समधियाने से माने मत पूछिए मोदी काका मौत साक्षात मौत आ गइल बा। अरे हाँ रे केजरीवाल भाई लालू भाई माझी जी हाँ होई तो बड़ विपत्ति बुझाता। तो का सब केहू एह विपत्ति से पाछ छोड़ावल चाहता ना केहू ऐसनो बा जेकरा एह से कौनो असुविधा नइखे। अरे ना रे मोदी काका ना सभे हैरान परेशान बा एह बैलहट्टी से रउरे कौनो अब उपाय करी। अरे माझी भाई गांव के समस्या सुन बहुत हम सोच विचार कई के कहतानी कि अगर सारा गांव क्रिया खा लेवे कि हमनी कौनो संबंधी के जे बैल लेके बैलहट्टी में आई अपना द्वार पर ना रखेम स त एह विपत्ति से बाचल जा सकता। का नाम बा रउआ सबन गांव के लोगन के? अरे हाँ रे मोदी काका हाँ हमनी क्रिया खा के कहतानी जे बैलहट्टी में बैल बेचे आइल संबंधी के अपना द्वार पर ना रखेम सब लोग अपना अपना जगह ही खबर दे दिहलस आ तबे के क्रिया खा के बनल परंपरा आज ले चलत आवत बा। सब्सक्राइब करी।